पैह्ली पार्टी ऐ हिंदुस्तान दी, जम्मू कश्मीर दी, जिसी इक 4 दिनें च 1 मिलियन, 10 लक्ख आदमी ने दिक्खेआ, 10 लैख आदमी ने दिक्खेआ, 10 लक्ख। एह् रिकार्ड ही, ओह् कोई बेवकूफ थोड़ी ही, उत्थै आखेआ, उ'नें पुच्छेआ सवाल, ते फला उ'नें आखेआ, "खलासी मकाओ, अग्गें कदें होर 40 लक्ख निं होई जा।" जम्मू कश्मीर दे ते मोबाइल ही मुक्की गे। कोई ऐसा बंदा नहीं है जिन्हें उसी शेयर नहीं किया। 10 लक्ख आदमी, मोर देन 10 लैख, बड्डे कोला बड्डे लीडर गी करे कड्ढो, 4 दिन च उसी 10 लक्ख आदमी नहीं उसी ओह्दे कन्नै जुड़दा। एह् गल्ल गी समझना कि थुआड़ी गल्ल दा कोई मतलब ऐ, लोकें दे अंदर इक मैसेज ऐ, इक सुनेहा ऐ, लोकें गी इक थुआड़े कन्नै हमदर्दी ऐ, सच्चाई ऐ, तुस सच्चे ओ, ठीक ओ, इस करियै लोक थुआड़ी गल्ल मन्नने त्यार होए। लैह्रां इ'यां बनदियां न, इसी आखदे लैह्रां, इसी आखदे फ्लड। इक गल्ल मेरी नोट करो, खट्टेआ कु'न? तुसें। सारी कमाई तुसें खट्टी। इक बंदे गी इस यात्रा दा, अगर कोई पार्टी कुसै गी यात्रा फायदा होया, तो डोगरा स्वाभिमान संगठन पार्टी होया। नोट करो मेरी गल्ल।